श्रीगणेशाय नमः श्रीसरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः श्रीकुलदेवतायै नमः श्री, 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 श्री अक्कलकोटनिवासी पूर्णदत्तावतारं यतिवर्यदिगम्बरस्वामी राजाय नमः ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्वमस्यादिलक्षं। एकं नित्यं विमलमचलं साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं त्रिगुण नमामि ॐ रक्ताङ्गरक्तवर्णपद्मनेत्रसुहास्यवदनं कण्ठोपी च माला दण्डकमण्डलुधर कटयाङ्कर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि मां पाहि मां पाहि माम। आता करुया प्रार्थना जय जया जी अघर्णा परात्परा कैवल्यसदना ब्रह्मानन्दायतिवर्या जय जया जी पुराणपुरुषा लोकपाला सर्वेशा अनन्तब्रह्माण्डाधीशा वेदवन्द्या जगद्गुरू सुखधामनिवासिया सर्वसाक्षीकरुणालया भक्तजनताराया अनन्तरूपे नटलासी तु अग्नि तु पवन तु आकाश तु जीवन तु चिवसुन्धरा पूर्ण चन्द्रसूर्य तु च पै तु विष्णु आणिशङ्कर तु विधाता तु इन्द्र अष्टदिक्पालादिसमग्र तु च रूपे नटलासी करता आणी करविता तूच होता दाता आणी देवविता तूच समर्था निश्चये जङ्गमाणि स्थिर तूच व्यापिले समग्रुजलागी आदि मध्याग्र कोठे नसे पाहता असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान एकविश्वेशा चाचरे, शास्त्रे हि नाबरे शंकर एकसरे झाले सर्वही, मी केवळ अल्पमती करू के वी आपुली स्तुती, सहस्रमुखैः निश्चिति शिमिलाख्याती वर्णिता दृढठेविला विलाचरणी माथा रक्षावे मजसि समर्था कृपाकटाक्षे दासा दासाकडे पहावे आता इतुकी प्रार्थना आणा वीजी आपुल्या मना कृपा समग्रीयामिना आश्रय दीजे सदैव पापताप आदैन्य सर्वो निरसून इह लोकी परलोक साधन करवावे हा भवसागर याचे पावावया पैलतीर त्वनामतरणी साचार प्राप्त हो मजलाते आशा मनीषा तृष्णा कल्पना आणिवासना भ्रान्ति भूलिनाना न बाधोत तुझा कृपे किती वर्णु आपुले गुण द्यावे मज सुखसाधन अज्ञानतिमिरनिरसो निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रगटोपै मनी सदा वसो वृथा अभिमाननसो सदा समाधानवसो तुजा कृपेने अन्तरी हे निरसो तुझा भजनी चित्तवसो वृथाविषयाञ्चि नसो वासनाया मनाते। सदा साधु समागम तुझे भजन उत्तम तेणेहो वो हा सुगम दुर्गमजो भवपन्थ व्यवहारी वर्तता न पणो अंगी अङ्गीनया वि असत्यता सत्ये विजयी सर्वदा आप्तवर्गा च पूषण इतुके द्यावे के दावे वरदान कृपा समर्था असोनिया राशिन तव नामा अमृत प्रपंचानी परमार्थ तेणे सुगम मज लागी करता आणी करविता तूच एक स्वामी नाथा माझी आठाई वार्ता मी पणाची नसेची गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर् गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री वामी समर्था